खड़े हो जाही। तेरा बाप। हेलो। अतना फोन लगाथों तो राखी नहीं दिखे। अरे यार, बार बार फोन मत करे कर, बाबू धरे रहिथे मोबाइल ला। मोबाइल ला छोड़ के घूमे मत करे कर, कुकुर कस। एक आध दिन तोर बाबू पड़ जाही ते मोरे लइका बन जाबे। अरे यार, हमर खुद के बाल बच्चा के बारे में सोचे ल छोड़ के ते हम अपने बच्चा बनाना चाहत हस मोला। चल छोड़ रे कल्लू, चल आने मेर मिलबो कोलिहा डबरी में बेदरा। बिल्कुल नहीं आ सकंव यार, बहुत धूप हे भाई। चुपचाप आ, अइसे भी कौआ कस करिया हस। एकदम मया लगा कहाथस त आय ल लगही, बार बार मौका नहीं मिले। आज मिलन हे सोन परी। ऐसे ना मुझे तुम देखो। अतेक गर्मी में कहाँ जाथस रे? अरे वो इमरजेंसी कॉल हे ना बाबू, ओकर वजह से जाय ल पड़त मोला। ले जा। छोड़बे तब तो जाहूँ। अरे दादा रे, एक कन निकालेंव ततका काला, मतलब घूम दूँ त फिर पूरा वेस्ट इंडीज बन जाऊँ साला एके दिन में। लेकिन जाना भी जरूरी है, सेक्रेटरी बार बार नहीं बुलाए, कुछ तो जुगाड़ जमाय ल लगही। हाँ। अब धूप के कोई टेंशन नहीं, एकदम सेट। अब मोर सेटिंग से मिले से कोन रोक सकथे? अबे भूत नजर आत हंव बे, आदमी हरंव बे मैं। साले सेटिंग करा मिले ल जात हंव, धूप के बचाव के लिए सब करे हंव। चल बे, तोर मुंह ल देखहूं, लेकिन तोर मुंह नहीं देखंव साले। आ तो। सारा भग गे तेला के नीचे बिच्चे ना बोकरा कस काट के बेच देतेंव। तोरे अगोरा म बेरा पहा गे ओ। कतका टाइम हो गे कल्लू आए नहीं हे। एक तो मैं अपन ममा दाई के लुगरा ल पहिर के आए हंव, डर के मारे कोन चिन्हे मत कहिके। अउ ये आएच नहीं हे भाई। अउ ऊपर से घाम अतका बढ़ गे हे कि मेछा दाढ़ी मन अंते तंते जामे लेवत हे। बता, मैं ब्यूटी पार्लर नहीं जा सकत हंव ओखर से। कैसे टूरा हे भाई आए? इहाँ ब्रावो घलो मोर ब्यूटी मरथे अउ फिर एला कोई चीज टेंशन नहीं मोर। बता। बेबी। हेलो। अरे, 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 मैं तोरा, मैं तोर बिना जीहूँ कैसे? रोज के आधा पाव पीहूँ कैसे? मोला कोन पियाही? अरे, मोला छोड़ के चल दे। अरे, रुक, रुक, रुक। देख के मारना निपोर, छाती में मांस कम हे। अरे, लेकिन मैं का बताऊँ, मैं तोर बिना वो हो जाऊँ यार। रंडवा। हाँ, जो भी हे, लेकिन नहीं जी सकंव पगली, I love you रे। मैं तोला कैसे जरूर समझाऊँ? साले, टूरी ल I love you बोले, I love you to नहीं बोली, त मार डरे, चाहे गला दबा के अतना सुग्घर दाढ़ी मेछा वाली टूरी ल मार डरे, आई अबला नारी के तबला बजा डरे। मैं नहीं मारे हंव भाई। अब तोला कोन बताही? मुड़ी डहर, मुड़ी डहर, मुड़ी डहर। साला अपने सेटिंग करा मिले ल जाबे त कोन मारथे यार? ये दाई। आ जाना, आ जाना, आ जाना। या, कलवा। ए कलवा, कोन मारिस तोर हलवा? या उठ ना। अतना गर्मी हे, तीन बार नहात हंव, चिंता म खाना नइ खवाथे, तभो ले दू घाव खात हंव। अउ तैं तो नइ उठत रे कलवा। अब मैं अपन दूसरा सेटिंग रमेश तीर मिले बर जात हंव। धोखा कहूँ देना रिहिस त जिंदगी मा काबर। पहली फुर्सत से निकल। तो वीडियो पूरा लास्ट तक देखत रहो, अभी पूरा बचे हे, लाइक कर दे करो यार। गर्मी के दिन मा पीपर तरी ओ को बजाए। ओ नितेश भाई, भारी गर्मी हे यार, लेकिन हे नहीं? हाँ। अच्छा, गर्मी ल देख के तोला का लगथे? मोला बहुत ठंडा लगथे। साले बेवड़ा, अबे गर्मी ल देख के गर्मी लगही। अच्छा, तो मुँह ल पिया न भाई। वो ते अपन पैसा के लेके पी सकथस ना, मैं काबर पियाहूँ? कुत्ता है तू, कुत्ता। भोरहा हो गे रिहिस हे। इसने भोरहा मत करे कर, तोर चक्कर, लेकिन मजा बहुत हे इसे। जूठा रिहिस बे, दाद हो जाही। लेकिन कुछ भी बोल भाई, ये गर्मी इतना हे कि पानी पाउच भी काम नहीं करत हे। अरे रोजी मजदूरी देकर पगला, सब काम करही। अरे भाई, मतलब ठंडा ह गरम हो जावत हे धरते साथ। त कुछ पीथन? हाँ, चल पीथन, चल। थम्स अप पीबो? स्प्राइट वगैरह कुछ भी मिल जाए, चल पहले पीथन तो। फ्रिज से एकदम चिल्ड, एकदम ठंडा। फ्रूटी, काय कहिथे? फ्रूटी। हाँ, दे दे। एकदम चिल्ड रहना चाहिए, ठंडा। दो ठो। बेटा, मन में लड्डू फूटा। चूके कहेगा। ए, मतलब पाइप है? बोतल मा रानी डिस्पोजल मा वो, बोतल मा रानी डिस्पोजल मा वो, तोला पी लेतेंव डार डार के। अबे गरीब साले, झिल्ली तक चाब डरबे का रे? बचो ही कात रहे हो। अब ले ना। अरे तो बोल ना पगला, तो बोल, ऑर्डर भेज दे। दो स्प्राइट, एकदम ब्राइट, मतलब एकदम ठंडा। पी ले पेप्सी, पी ले ठंडा, पी ले पेप्सी, पी ले ठंडा, अरे पी ले ना कोको कोला, गर्मी मा घूमत हस। अरे बाप पुरखा मन नी पिए, तइसे मत पिए कर ना गा। गर्मी पगला, गर्मी के निकलत हे ना। गर्मी नहीं कहा ओला, जुटहा ही कहिथे जो निकलत हे अभी एती बर। मजा नहीं है यार, लेकिन। एक डब्बा देखे, मतलब दू, हाँ, दू ठे डब्बा। ठंडा ठंडा कूल कूल गोंदा फूल, मजा ले ले आना। मजा आ गया। अरे भाई, पैसा ला देव यार। या, एकर पैसा घलो लागथे जी। चल, तो मैं भर के वापस दे देथन भाई हमन। ये हम पैसा से नहीं आन। एकर तो बात नहीं हो रही यार, तक इसे बात करते। और यार, मैं आज तक के अपन बाप ला पैसा नहीं देव, वही मोला देथे। अरे ठाढ़े मझनिया कहाँ घूमत हस, बेरा हवय अभी। पथरा मा पानी ओगराबो। गर्मी रे भाई। अब तो नहाहूँ। उसना भेस पानी वाला दे दे खाही कांदा रे, लुकड़ू कांदा, लुकड़ू कांदा। अरे भाई, अरे, अरे, उठ, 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 उठ। काहे गिरिस हे? अरे यार, इतना बदबू, ए काय रे भाई? अरे, वो का हे, मैं बाहर गे रहेंव। हाँ। तो बाहर गेस पहिली ना, पूरा तरिया लबालब भर रहिस जाने। मोर निकलत तक ले पानी के घलो निकल गे। पूरा पानी निकल गे भैया, कतियो पूरा साफ। इतना गर्मी भैया, ये तो भगवान की कृपा रहिस हे कि दित्ती बार डबरा में अतका कन पानी बाचे रहिस हे, उही में धोए हंव अउ उही में तो छींच के बचाए हंव रे भैया, बाचे ते। अबे साले, काला काला धो धाक मोर ऊपर छींच सकते हैं। यार, भलाई के जमाना नहीं रहिस साले ला, बचाए हंव, धो धा के बचाए हंव, लेकिन बचाए तो हंव। नहीं जानो, नहीं जानो। घाम तपत हे जेठ नौ तपा के, झोला गजब जनाथे वो, झोला गजब जनाथे। काम बुता काही मैं करे नइ सकंव तोरे मया के रे मारे। ए संगवारी। बहुत गर्मी, बहुत, बहुत, बहुत। थोड़ा अच्छा से धुक तो भाई, मोरो डहर। नहीं, मार डार मोला। अरे ले ना भाई, ठंडा जनते। ये देख मया, बहुत सुंदर भाई। अबे मैं तोर सेटिंग नो हों तेकर चुम्मा देवत हस मोला। अरे भाई, मया देवत हंव, वो लगात हस त, अइसे मत मार पीट के खेद देते, ले लगा ले। मोर बस चलही ना, चार झापट लगाहूं, उहू बइठार के। कुत्ता है तू, कुत्ता। मोला छोड़ रे भाई। अरे, ये लंबू टूरा कहाँ लाथे? अबे तुमन का बरफ उरफ लगाथव बे? लगाना हे तेल लगा, एकदम ठंडा ठंडा। अभी देखे एक झन टूरा ला, एकदम कांपत रहिसे तेल लगा के बे। ये फालतू चीज ला लगाबे यार हम। बता, हमन तेल लगावे वाले काम ही नहीं करन बे साले कोई ला। 2 रुपया हे, एला का तेल लगाबे भैया? त दे ना त मोर तेल लगाबे। अरे अमलेश नागेश वही दूंगा। आज तो भैया देख, पूरा आगी खा अंगरा मुतबो। ते कैसे नहीं निकलत हस भाई? अरे मोर लुंगी छूट के गवा गे भाई। तेल एक नंबर काम करिस भैया, भारी ठंडा लगा, ठंडा।